सामान हो। कौन सामान ले लेवा हो? अरे बहुत फेवरेट चीज हो भौजी। तनी का हो बतावा हम हो के। तो हेने आईबू तब न देखाई। आवत है हो। अब हां बतावा का ले लेवा। देख ला ले लाया गरा का घाघरा ए भौजी। आरा गइलू बलिया गइलू घूमे गइलू छापारा ए भौजी। आरा गइलू बलिया गइलू घूमे गइलू छापारा ए भौजी। ले लाया गरा का घाघरा ए भौजी। गजबे भौजी करे अजब डिजाइन। देखला पनीक लगे मारे गजबे साइन। आजमगढ़ वाली चोली मशहूर है भौजी। आजमगढ़ वाली चोली मशहूर है भौजी। लाया गरा का घाघरा ए भौजी। हरवा में करेलू रोज हो झगड़ावा। एही रे खातिर भैया सुत न पजरावा। ले